गरीब घर के बेटा हरन त का होगे? बड़े घर के दमांद बनबो साले ला। त संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हों सब बने बने अउ मस्त होहू। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आए दिन काकरो न काकरो वीडियो वायरल होते रथे। त ए लइका के वीडियो ह तो पूरा छत्तीसगढ़ म तबाही ला दे हे। त ए लइका के वीडियो ह सोशल मीडिया में काफी तेजी से वायरल होवत हे। अउ कई झन मन तो एला फेसबुक अउ व्हाट्सएप के अपन डीपी म घलो स्टेटस लगावत हे। अउ डायलॉग भी कई खाटी मारे हे भाई। त आप मन देखहू ना, त एकर तो दीवाना ही रह जाहू। त सबसे पहले संगवारी हो, ए बंदा के वीडियो ला देखथन। अरे गरीब घर के बेटा हरन त का होगे? बड़े घर के दमांद बनबो साले ला। भाई अपन डायलॉग ले छत्तीसगढ़ के नोनी मन ला कइसे हला डरिस। यानी कि संगवारी हो, एकर डायलॉग कई खाटी हे। एकर बाद कहानी तो अब शुरू। रुको जरा, सबर करो। त भाई लोग, ये लड़का के वीडियो देख के ना हमर छत्तीसगढ़ के the Bablu यानी कि किशन सेन जी भैया ये लड़का के वीडियो में डुएट करके ऐसे वीडियो बनाइस कि एकर इम्प्रेशन कई खाटी हे यार, कमाल के हे। त भाई लोग, ये लइका के वीडियो में आप मन के का कहना हे यार, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ अइसने वीडियो देखे बर मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर कर दो।